जी नमस्कार। आज रउआ लोग के हमनी सन के एगो वीडियो के साथ भैया सीधे सीधे बात बताई। टीजर आइल है भैया के एगो पोस्टर आइल है धुरंधर भैया के कि काल धुरंधर भैया के एगो गाना लॉन्च होता। पोस्टर डायरेक्ट लॉन्च के डेट डाल के केवराइल ह, जैसे कि पलंगिया माने डोले। हमरा धुरंधर भैया के लागल हनु कि आज टीजर आइल बा त काल वीडियो आई तले साथ ही एगो हमू मार दी चपका दी। देखी सबसे पहले हमार धुरंधर भैया बहुत होशियार हवन। बहुत ज्यादा। होशियारी पता ही कि हम ताली बजाएम बहुत। ऐसे कि सबसे पहले का रउआ बात सुनी। सभे जानता कि जब टीजर आवेला ओकरा बिहान भइले गाना आवेला। सही बात बा ना अगर ना आवेला ऐसन त डेट बता दिहल जाला। डेट बता दिया जाला कि माने अमूमन इहे होला। अमूमन इहे होला ठीक कि बा। टीजर जब आवेला पावर स्टार के 3:15 पर टीजर आइल टीजर आइल आ टीजर आके जब लॉन्च भइल त हमार धुरंधर भैया तो बुझला जे काल गाना आई। लेकिन भैया हमार फटाक देना का कोइला डिजाइनर के लगे फोन कोइला हेलो सुनो एगो पोस्टर पावर स्टार का गाना आया है, तुम पोस्टर बना के सराक देना भेजो 17 के डेट डाल के। रात भर में वीडियो शूट करे वाला ठीक तो बा। माहिर बा ई तो माहिर हवन। रात ठीक भर बा। में वीडियो तो ओकरा बाद भैया हमर का कोइला फोन क के फटाक देना पोस्टर बनवा के हम मंगैला हन आ शेयर कइले बड़ा काल के डेट डाल के। लेकिन हमार पावर स्टार कम ना हुन। ई का कोइला हन काल डीले क दल है। कल अब रिलीज कहत ना रहे, होई। हमार कल नहीं होगा, हमार 18 परसों को होगा। होगा। ठीक बा। अब का अब रउआ का होई? बताई भैया। जौन प्लान रहल ओइ पर पानी तो धुरंधर भैया कम ना हुन उहो एक दिन बढ़ा दियो न नहीं से करियो ना ना एगो बात बा हमार सही भैया कहत तनी, धुरंधर भैया के हमार भैया एके काम करिए नु काल कहिए कि कुछ टेक्निकल इशू आ गया। इशू के कारण कल गाना रोक दिया जा रहा है, परसों रिलीज होगा। लेकिन भैया तू चल बा डाढ़ी डाढ़ी तो हमार भैया चली पात पात। ठीक बा। अब देखो तार प्लान तब पानी फिर गइल। अब तक एथी वाला नहीं खे। हम एगो सलाह तारे के देतनी तू कह द मर्द कि काल टेक्निकल इशू हो गेल चाहे वीडियो एडिट ना भइल। रउआ पहले हमरा के एगो बात बताई। शिल्पी राज के संगे डुएट हमार धुरंधरो भैया कइले बड़े। आर्या भैया के म्यूजिक बा। ठीक बा। दोनों जना सेम आप एथी पवन भैया भी शिल्पी के संगे गौले बड़े। आर्या भैया के म्यूजिक बा। तो अब रउआ लोग के कुछ काला लगे नो भैया ना गीत काट के बा। इनका में एक जना टुनटुन नाम के केहू बा। अच्छा ना ना ई ना हवन भैया ना हवन उ दोसर कोई है। नहीं भैया लेकिन उहाँ के आजाद सिंह जी बानी। लेकिन रउआ लोग देखी सबसे पहल का बात हमरा कहे के मतलब ई बा कि हमार भैया कोनो सूचना के बिना डायरेक्ट पोस्टर बनवा दले हैं आ सर रिलीज करवा दले हैं। मोशन ब्लू बीट के गाना में मोशन पोस्टर आई रहे। मोशन पोस्टर आई रहा है, ओकरा बाद कोनो टीजर आई रहा है। टीजर आई रहा है। कोनो नया चैनल से नु रिलीज होता तनी पोस्टरवा दिखाई तो ये महान कलाकार महान एंग अगर जे रहल लो तो हमरा भोजपुरी के का होई हम सोच के एथी बानी। ई गाना रिलीज हो रहल बा भैया विंध्यवासिनी फिल्म्स बा। ई कोनो नया चैनल है भोजपुरी में। शिवानी यादव इहो एगो लेके आइल बड़ा, मतलब कि अच्छा काम कइले ना ना अच्छा देखो हमनी के बोले नहीं सकता तू फॉलो कइले बड़ा नु वीडियो देख ये हमनी कहत है सो बदलो हो एगो ओकरा के ले तरह ओकरा के उतारे में रहतिए न के खा तनी जान तनी उनको के राख मर दे उहो लाइक बाड़ी कैसे कि देखो उ तहार चपलूसी करत या तहार अब तू छोड़ देबन भैया तो कहीं के ना रहियन ओइसे तू उनकरा के राख। ठीक बा। लेकिन जोना में फिट बाड़ी नु ओही में राख। बाकी मान के चलो कि अब शॉर्ट सॉन्ग उनका संगे कॉल तरह हमरा बुझाते नहीं के जो तारा लवर खाली लागत तारी। ठीक बा। एगो हमरा का बुझाते है कि 40 साल के कोनो बड़का और हमर धुरंधर भैया बताओ तहार बॉडी कितना सुंदर बा, कितना सुंदर तू कोमल लागेल। तो कोमल हीरोइनो रखो मर्दवा राख ले तरह उ बुझाता जे उनका हे पर ले तू पहुंचत रह। सबसे पहल का बात ई बा। लेकिन भैया मेल वाला रखो आना तो जान तरह का करो तू उनका के गाढ़ा में खड़ा करावो आ अपने ऊंच पर हेंग को के खड़ा आना तो उनकर गोड़वा फैलवा दो बराबरी में। लेकिन नाची के महाराज गोड़वा फैल जाई ए कैमरा वाला उठा दिलो। लेकिन उठावत आलो तब होना तो बहुत लंबी है। बाकी टीजर के जौन एथी बानू बवाल धुरंधर भैया के पानी फिर देखी काल धुरंधर भैया के हमरा गाना आवता आ हमरा बुझात अब हम कन्फर्म ना कहम जे आवतो बा। काहे कि भैया हमार रथी कर ले। लेकिन रउआ लोग अपन कमेंट अपन राय जरूर देम। आ
वीडियो के ज्यादा से वीडियो ज्यादा से शेयर शेयर करें। करी आज जेंगा सपोर्ट बनैले बनी एकदम दिल खुश हो जाता वही कमेंट करत रही आ एकदम कमेंट लाइक करके पर राय जरूर देम कि लाइक कोई- धुरंधर भैया में कितना होशियार लाइक कोई बाड़े। करत रही लेकिन रौरा लोग के आशीर्वाद से हमरा भैया के आज 1200 प्लस सब्सक्राइबर हो गइल बा तो तहे दिल जी, से रौरा लोग के सब्सक्राइब रहुआ लोग करी। तहे दिल से रौरा लोग के अब बहुत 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 जल्दी- धन्यवाद ठीक बा यही सपोर्ट बनैले रही आ बहुत जल्दी हमनी के औरी मतलब हमनी के चाहत नहीं सन देखिए improve नया करे के। कंटेंट मिलेला हमनी के रहुआ लोग के जरूर देनी सर। हाँ। देखिए हमनी सन के बहुत लोग कमेंट करला कि ई है वो है चापलूस है। देखिए हम लोग चापलूसी नहीं करते हैं। हम लोग का कहने का मतलब है कि भैया आप इंडस्ट्री में बड़े हैं, आपको देखकर हम लोग चल रहे हैं, तो आप गाना चुराइएगा तो हम भी चोरे न होंगे, हम छोटे हैं तो। आप गाना चुराइएगा तो इतना अच्छा, तो रौरा शरीफ हम बताइए, लोग नहीं है बालका- ना आप गाना चुराइएगा तो इतना तो शरीफ हम लोग नहीं है कि हम लोग कुछ बोलबे नहीं करेंगे ना बोले देखो आजाद हिंदुस्तान में भैया भोजपुरी आपका भी है भोजपुरी हमारा भी है हम और भी अपना आपके खून चलते पसीना अगर बहाते हैं इस अगर लाइन आपके में। चलते मतलब आपके चलते अगर भोजपुरी मेरा एथी हो भोजपुरी अब तो मान हम बोलेंगे आपका देखिए पवन भैया भी गाना उठाएंगे, चलिए, हम बोल पावर रहे स्टार हैं। भी किसी का गाना उठाएंगे तो हम लोग छोड़ हाँ। देंगे उनको। एगो याद बा न उठैले रहलन हम वीडियो बनैलन नहीं हमारे चैनल पर देखिए आपका भी बदनामी हो रहा है इससे भोजपुरी का भी जानते बदनामी हैं हो रहा है। सबसे पहिल का बात हम बताओ तनी तरह के धुरंधर भैया जानते रहो हमनी के जानी सन कहीं या कह दिन से भोजपुरी गायक होई सो लोग इतना गंदा नेचर से देखेला नु तरह के चाहो ना पूछी आ तरह के जानते काहे पूछेला लो तू इतना ना बड़का स्टार बड़नू कि तरह के लोग जाइब तो यही लोग बुझी जे अरे धुरंधर भैया आयल बड़ा सौभाग्य के बात वैसे तरह के लोग पूछ लेला हमनी के ना पूछिए सो तो ऐसे तू लोग कद बढ़ावो लो। अब तू ही बाकी- गाना चोरइब बताव हुनकर गाना रह दुकेकरा के तू जहाज देता रह दुकेकर गाना दुकेकरा के तू रेल देवे के सकार लेल बड़ो जे हम आपको बड़ा गिफ्ट चलो देंगे भैया एक दो दिन और बाकी है देखा तनी सब लेकिन भैया अभी दे ले नहीं दे दे यार उ आसरा लगैले बा बेचारा उ चोरा के कितना गाड़ी सुन के तो तरह गाना देले बड़े दे दो लेकिन चलिए। आगे वाला वीडियो शेयर करम लाइक करी कमेंट करी ज्यादा